नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। कैसन बानी रउआ सभे? ठीक बानी? देखी, बहुत खुशी के बात बा कि हजारों बीघा धान दहाला के बाद भी हमने गांव में धान भेल बा। हमने धान के देखी पुलियावत तनी 1/1/1992 ई डेट ऑफ बर्थ बा। हई सब देखिए हई धान होने का एगो धनिक आदमी हवा उ अपन खेत ना रोपले हवा। हमनी तो भाई रोपले बने का करो। देखिए करे पुलियावल जाता है का करब। हमनी किसान बानी, बिना मेहनत कइले कैसे होई? मेहनत करे के पड़ी। धान हमनी पुलियावत तनी बात सही बा, लेकिन धान में धान लौकत नहीं है। देखिए बुझाता कि धान साफ खत्म हो गए। हाँ, ये खाली गाय एगो पोस ले बानी या 14-15 लीटर दूध करेला, ओकरे टेंशन में हमनी का ई धान पुलियावत तनी पिटाइला के बाद में इहे कटाई तो फिर गाय खाई। समझ? हाँ, 1/1/1992 डिजिटल खेती होता है। आई देख रही है लड़का बा कौन अनुदान भरता रे बगो तू बता दे। धान का अनुदान भरा, धान के अनुदान भरा। देखिए धान है खेत में बढ़ले बा आ तब सरकार से कहता लोग दहा गेल। बाढ़ घोषित होता है। आज देखिए मोबाइले पर ऑनलाइन काम चालू हो रहा बा। 1 जुलाई जनवरी 1992। 1 जुलाई का 1/1/1992 1 जनवरी न। देखिए धान के पुलिया रहल बा लइका। अनुसूचित बानी के अल्पसंख्यक के अति पिछड़ा में अब हिसाब से तू ही देख लो। अनुसूचित हमनी के अति पिछड़ा जब वर्ग में पिछड़ा वर्ग में भाई लोगों से रिक्वेस्ट बा कि देखिए हम हर चीज डाली ले थोड़ा थोड़ा। तो रउआ सबे से यही निवेदन बा कि हमारे चैनल सब्सक्राइब करब। स्त्री कह देले बा लिंक में कृष्णा कैचा ब्लॉग्स के सब्सक्राइब करब लोग। मान ली कि किसान बानी सब तो इहो सब तो जरूरी बा रउआ सबे के देखाओ का। जय किसान जय जवान। हाई देख ली लोगन हमें तो बैठो बनी काहे रउआ लोगन ना देखो। धान बा माने झूठे कनिया के नहीं धान बा तनी मनी पीछे बलराम जी बाड़ा। पीछे देखी है भाई बड़ा बलराम जी लौकत देखिए तो लौकल होने जोतवा दिया बा। हमनी के ना हो काहे झूठ बोली के हमनी के उ दूसरा अच्छा ई हई लेके के देख हमारे भैया जी। हां ये हमनी के ना हवे। हौ हियां से लेके हुआ रे जौन आगे दूर जे जितना लौकत है उ सब हमर बा। जौन जोताल बा उ हमर ना। देख ली लो कहाँ हमने झूठ बोल दी। हई देखिए सतीदा ये हमनी के बाड़ी हमनी के पुरखा पुरनिया के माने देवता है। हमनी पूजा करे आशीर्वाद बा इन करे लगो जौन बा बचल ये धान में बचल बस। एकरा आगे वाला नहीं के बचल। मोबाइल नंबर में बोल दिया। अच्छा रोकी बोल देता नहीं लिखी यही में बोल देता नहीं। मोबाइल नंबर याद करे हम लोग 7011 57 93 24 93 24 जी अपने के अकाउंट नंबर बोल दिया। अच्छा ठीक बात है अकाउंट नंबर हम बोल देता है। और फिर थोड़ा देर के बाद रोज सब के दूसरा वीडियो बनाए तो फिर भेंट हुई SBI में बात। ठीक बात हमरा के ना देखनी लोगन देख ले ध्यान से। देखिए धान पर बैठो बंदे पुलियावल जाता एगो मोबाइल में धइले बने एगो हेदे बा ए देखिए पुलियावल जाता धान। अब पुलियाला के बाद फिर पिटाई फिर पिटाला के बाद पूरा एक जरूरियात बा जौन की हमनी के चावल से जरा जरूरी बाटे गाय ला भैंसी ना बा। बहुत सेवा करेले। हां भैंसी ना बा हमरा ले गाय बा एगो गाय के सेवा होखेला। गाय के हमने सेवा करे भैंसी के ना गाय के तो से जेकन में अपने के। हां